जय जोहार संगवारी हो, पीके स्टूडियो म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हे। जैसे कि आप मन जानथो संगवारी हो कि हमन पीके स्टूडियो, जो कि समय समय म हमर छत्तीसगढ़ी संस्कृति से संबंधित वीडियो जारी करत रहिथे, जेकर से हमर छत्तीसगढ़ी संस्कृति की जागरूकता बढ़े। उही श्रृंखला म एक और हमर वीडियो प्रस्तुत हे। खासकर हमन जब देखथन, कहीं जाथन, तो कोई दो झन अगर दूसरा राज्य के मिल गे ना, दूसरा भाषा बोलने वाला, या आप मन उदाहरण जैसे कोई मराठी मिल गे दू झन, दोनों कोई मराठी में बात करें, अगर कोई पंजाबी मिल गे तो ओमन पंजाबी में बात करें। लेकिन आप मन कभी ये गौर करे हो कि आप मन सन कोई छत्तीसगढ़िया संघर जाए, आपके राज्य के हो या आपके गांव के हो, और अगर ओकर से आप मन छत्तीसगढ़ी गोठिया दू ना, तो ऐसे समझही जना मन ये आदमी एकदम देहाती, कुछ नहीं जाने, और आप ला नजरअंदाज करे ल धर ली। तो का ये हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के लिए दुखद बात नोहे कि हमन अपन छत्तीसगढ़ी ला विलुप्त करत हन, अपन संस्कृति ला विलुप्त करत हन? अगर दूसरा राज्य में कहीं टीवी भी देखत हन, अगर टीवी चैनल में दो झन राज्य के मिल गे ना, तो ओमन अपन भाषा गोठियाए के शुरू कर दी, लेकिन हमन ऐसा नहीं करन। काबर? एकर कारण का है? अउ का हमन ला छत्तीसगढ़ी बोले में संकोच होना चाहिए? बिल्कुल भी नहीं। और सोचना समझना आप ला है कि का ये हमर गलती तो नोहे कि हमन ये चीज से हमन कहीं दूर तो नहीं भटकत हन, हमर संस्कृति ला भूलत तो नहीं है? आने वाले समय में 28 नवंबर के हमर राजभाषा दिवस है, तो का हमन ला ये नहीं सोचना चाहिए कि जब संविधान में देखथन आठवीं अनुसूची में, हमर संविधान के आठवीं अनुसूची में 22 भाषा है, अउ कई ठो भाषा ऐसे है जैसे कि नेपाली, नेपाली भाषा बोलने वाला बहुत कम है। यहाँ तक कि आप देख लो, नेपाली लगभग नेपाल के भाषा है, लेकिन वो आठवीं अनुसूची में। लेकिन हमर लगभग 3 करोड़ जनता छत्तीसगढ़ी बोलथे, लेकिन आज तक छत्तीसगढ़ी बोली अउ भाषा ला आठवीं अनुसूची में स्थान नहीं मिले। तो एकर कारण का होही? क्यों ना हमन छत्तीसगढ़ी भाषा ला संविधान के आठवीं अनुसूची में जोड़े बर एक अभियान चला। अब ये अभियान चलाए बर आप मन के बिगर नहीं हो सके। तो आप मन ये अभियान ला चलाए बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, जितना ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो ला व्यू करो, ताकि हमर सपोर्ट, आप मन के सपोर्ट मिले, अउ ओकर से हमर राजभाषा छत्तीसगढ़ी भाषा ला संविधान के आठवीं अनुसूची में स्थान मिले। हमन सपोर्ट करथन छत्तीसगढ़ी बोली, भाखा अउ संस्कृति ला। आपो मन छत्तीसगढ़ी बोली, भाखा अउ संस्कृति ला सपोर्ट करो, अउ हमर साथ जुड़ो पीके स्टूडियो के साथ, अउ सब्सक्राइब करो, ताकि आप मन के मया दुलार मिले से हमू मन नया नया वीडियो रिलीज करत रहबो, अउ ओकर से हमर संस्कृति के आगे बढ़त रही, अउ हमर संस्कृति से जुड़े रहबो। जय जोहार।